बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग सभिनी धरती धड़न के धड़न के असां चवंदासीं घर बातिन के चवंदासीं। ऐं अॼु प्रोग्राम धरती जो सुबह में मां सहर्ष रिज़वी तव्हांजी पंहिंजी होस्ट तव्हांखे वेलकम चवां थी। अॼु नओं ॾींहुं, नओं आगाज़, नई शुरूआत ऐं ज़बरदस्त प्रोग्राम जेको जो आगाज़ असां करे चुका आहियूं। कोशिशि पूरी इहा हूंदी आहे त सुहिणा सुहिणा प्यारा प्यारा माण्हू हिते घुरायूं, स्पेशलिस्ट घुरायूं, उन्हनि सां तव्हांजो ॻाल्हियूं ॿोलियूं करायूं, कचहरियूं कयूं ऐं गॾु गॾु प्रोग्राम जेको आहे उहो कुझु अहिड़ो हुजे जंहिंमां तव्हांखे एंटरटेनमेंट सां गॾु गॾु कुझु सिखण लाइ मिली सघे। ऐं असांजा उहे काराइता माण्हू, उहे क़ीमती माण्हू, उहे प्यारा माण्हू जेके असांजी धरती जो नालो रोशन करे रहिया आहिनि, त उन्हनि सां बि तव्हांजी मुलाक़ात कराए सघूं। त अॼु मुख़्तलिफ़ शयूं हूंदियूं जिन जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। सूमर जो ॾींहुं आहे अॼु नाज़रीन, ऐं सूमर जॾहिं हफ़्ते जो पहिरियों ॾींहुं हूंदो आहे, ॾींहं जो जॾहिं आगाज़ थींदो आहे त उन टाइम सभु ॾाढा सुस्त हूंदा आहिनि। मां बि हींअर मूंखे निंड आई पे मेकअप रूम में, त सभु माण्हू जेके आहिनि उहे एतिरा सुस्त हूंदा आहिनि छो त वीकेंड पूरो असां गुज़ारे मंडे जॾहिं असां ॾिसंदा आहियूं त हाणे अॼु वाक़ई सूमर आहे, त वरी ॿारनि खे स्कूल लाइ तयारु करिणो आहे, वरी कॉलेज लाइ तयारु थियणो आहे, वरी ऑफिस वञिणो आहे, वरी यूनिवर्सिटीज़ जा शागिर्द जेके आहिनि तयारु थींदा आहिनि। त सभु पंहिंजूं तयारियूं जेके आहिनि उहे संडे ते ई सभिनी खे ख़बर पवंदी आहे त सुभाणे असांखे वरी पंहिंजे कमनि सां लॻणो आहे, वरी पंहिंजी रूटीन जेका आहे उन में हलणो आहे। वीकेंड ख़तमु थी चुको आहे, त वरी नओं आगाज़ आहे। अॼु नयूं ॻाल्हियूं कंदासीं ऐं कचहरियूं कंदासीं, गेस्ट बि ज़बरदस्त हूंदा। कोशिशि आहे त घर बातिन सां तव्हांजी मुलाक़ात करायूं। हूअं त तव्हां मुख़्तलिफ़ असांजा धरती टेलीविज़न ते होस्ट ॾिसंदा आहियो, असांजा एंकर्स ॾिसंदा आहियो, असांजा न्यूज़ कास्टर्स ॾिसंदा आहियो, पर हीउ प्रोग्राम जेको आहे स्पेशली मां ईअं सोचियो आहे त असांजे जेके धरती टेलीविज़न जा आहिनि, जेके घर भाती आहिनि, उन्हनि खे बि असां हिते सॾियूं ऐं उन्हनि सां तव्हांजूं कचहरियूं करायूं। छो त हू सवाल कंदा आहिनि, पर जॾहिं हू गेस्ट थी वेंदा आहिनि पोइ असांखे मौक़ो मिलंदो आहे त असां हुननि खां पुछी सघूं, हुननि जी प्रोफाइल जे हवाले सां, हुननि जी ज़िंदगी जे हवाले सां। हूअं त असां जनरली माण्हुनि खे परे खां ॾिसंदा आहियूं, सवाल कंदे ॾिसंदा आहियूं, बट हिते हुननि जी प्रोफाइल जी ख़बर पवंदी आहे। तव्हां बि हुननि सां ॻाल्हाए सघंदा आहियो, हुननि खे ॿुधी सघंदा आहियो। ऐं नाज़रीन, अॼु गुफ़्तगू जेका आहे मां चाहियां पई त कुझु दोस्ती जे हवाले सां कयां। दोस्ती उहो प्यारो ख़ूबसूरत रिश्तो जेको जॾहिं असां नंढड़ा ॿार हूंदा आहियूं त इहो उहो पहिरियों रिश्तो आहे जेको असां पाण ठाहींदा आहियूं। हर रिश्तो अलाह साईं तरफ़ां असांखे ॾिनल हूंदो आहे, वालदेन, भेणूं भाइर ऐं उस्ताद बि आहिनि, पर असांजी चॉइस जेका आहे न, असां उहा सिर्फ़ु दोस्त उहे माण्हू आहिनि जेका असां चॉइस कंदा आहियूं त हिननि माण्हुनि सां असां कंफर्टेबल आहियूं। हीअ उहे माण्हू आहिनि जेके असांखे जज कोन था कनि, हीअ उहे माण्हू आहिनि जिन सां गॾु असीं ख़ुशि आहियूं, पोइ उहे असां नंढपिण में ई दोस्त ठाहिणु शुरू कंदा आहियूं। काफ़ी माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंजा नंढपिण जा ई दोस्त जेके आहिनि उन्हनि सां गॾु हूंदा आहिनि। मूंसां इहा फॉर्चुनेट इहा शइ आहे त मुंहिंजा नंढपिण जा दोस्त अॼु ताईं मूंसां गॾु आहिनि ऐं उन्हनि खे जाम साल असांजी माशाल्लाह सां दोस्ती खे थिया आहिनि, पर अॼु बि असां गॾु आहियूं। ऐं इहा जेके दोस्तियूं हूंदियूं आहिनि न, इहे तव्हां जूं फैमिली मेंबर्स खां बि मां चवंदसि वधीक हूंदा आहिनि। उहे दोस्त जेके तव्हां सां नंढपिण खां गॾु हुजनि, तव्हांखे सुञाणंदा आहिनि, जज कोन कंदा आहिनि ऐं एॾो अज़ीम, एॾो प्यारो, एॾो ख़ूबसूरत रिश्तो आहे। ऐं मां चवां थी त हर रिश्ते में इन हिकिड़े रिश्ते जी ज़रूरत हूंदी आहे। असांजी माउ सां असांजी दोस्ती हुजणु ज़रूरी आहे, असांजे वालिद सां असांजी दोस्ती हुजणु ज़रूरी आहे, जेको असांजा घर वारा आहिनि सभिनी, उन्हनि सभिनी सां असांजी दोस्ती हूंदी आहे। दोस्ती हूंदी आहे त अंडरस्टैंडिंग हूंदी आहे, दोस्ती हूंदी आहे तव्हां ख़ुशि रहंदा आहियो। त अॼु दोस्तनि जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं, फ्रेंडशिप जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं, केॾी वॾी ब्लेसिंग आहे असांजी ज़िंदगी में दोस्ती, इन जे हवाले सां असांजी गुफ़्तगू हूंदी। ऐं गॾु तव्हांखे ॿुधायां त प्रोग्राम में लाजो भाई बि असां सां गॾु आहिनि। अस्सलाम वालेकुम लाजो भाई। वालेकुम अस्सलाम जी। कीअं आहियो, ख़ुशि आहियो, छा कयो? ठीक ठाक हूँ, आपकी दुआएं हैं, आप बताएं आप कैसी हैं? मैं ठीक हूँ बिल्कुलु। ऐं लाजो भाई बि माशाल्लाह सां उहे सभई प्रोग्राम इंजॉय कंदा आहिनि जंहिंमें असां वटि प्रॉपर ज़बरदस्त सिंगर्स ईंदा आहिनि या असां वटि केरु ॻाइण वारो हुजे, पोइ उन्हनि खे बि मज़ो ईंदो आहे। ऐं जनरली मां बि इंजॉय कंदी आहियां जॾहिं म्यूज़िक जा सेशन थियनि, म्यूज़िक थिए हुजे असां वटि प्रोग्राम में, त पोइ ॾाढो सुठो लॻंदो आहे, भलो लॻंदो आहे। लाजो भाई, आपके पुराने दोस्त आज आपके साथ हैं? जी हाँ बिल्कुल है, और मेरे लिए वो मेडिसिन का काम करते हैं मेरे दोस्त। रिश्ते तो सारे ही मेडिसिन का आपका काम करेंगे आपके लिए, लेकिन दोस्त, अच्छे दोस्त जो है ना, वो मेरे लिए तो कम से कम मेडिसिन का ही काम करते हैं। मुझे कभी कोई बीमारी नहीं होती उनके होते हुए। ये सही बात है। और आजकल हमें इतनी चीज़ें हैं जो साथ साथ ज़िंदगी में हमारी चल रही होती है, तो ज़रूरी होता है हमारी काउंसलिंग करने वाला कोई हो। जी हाँ बिल्कुल। काउंसलर अपने ही दोस्त हो तो फिर एतबार भी है उन पे। अच्छे दोस्त जो है ना वो आपके काउंसलर भी हैं, और उनमें जो नटखट होते हैं तो वो तो मजीद बिगाड़ेंगे आपका काम को।
ये भी बात है। हाँ, कॾहिं कॾहिं अहिड़ा बि दोस्त हूंदा आहिनि जेके अञा तव्हांजी शयूं जेके आहिनि उहे बिगाड़े छॾींदा आहिनि वाकई में। ऐं कचहरियूं कंदासीं, मस्तियूं मज़ाक हूंदा प्रोग्राम में, डिफरेंट सेगमेंट हूंदा नाज़रीन। ऐं मुंहिंजी कोशिशि इहा हूंदी त असांजा जेके गेस्ट आहिनि उन्हनि सां खुली करे असां ॻाल्हायूं, उन्हनि सां कचहरियूं कयूं, उन्हनि जे बारे में, उन्हनि जी लाइफ जे बारे में खोड़ शयूं अॼु असां ॾिसंदासीं, ॿुधंदासीं। ऐं तव्हांखे ॿुधायां जेको वॉर्डरूप अॼु मूंखे पातल आहे, जेको ड्रेस पातल आहे, इहो बाग़ पीरज़ादा जो डिज़ाइन आहे, साज़ ब्रांड है। अगर तव्हांखे ऑर्डर करणो है तो तव्हां उन्हनि जे पेज तां, साज़ ब्रांड जे पेज तां या वेबसाइट तां ऑर्डर करे सघो था। ज़ाल त रलियूं ठाहियूं, केॾियूं प्यारियूं भलियूं ठाहियूं, जंहिंमें हुन हुई निंड बि टांकी, पंहिंजो सारो नूर हो टोपियो, उॾड़ियल हर हिकु सूर हो टोपियो, ॼण हुन सारो देस सिबियो हो, ॼण हुन सारो देस सिबियो हो, पंहिंजो हर आसेस सिबियो हो, ॼण हुन सारो देस सिबियो हो, पंहिंजो हर आसेस सिबियो हो। सेब वॾेरिन खे त वणी वियूं, जेके आख़िर मुफ़्त खणी वियूं। वेलकम बैक चवंदासीं तव्हां सभिनी घर बातिन खे। ऐं हसन दर्स जी शाइरी, ॾाढी प्यारी शाइरी। इहा हिन टाइम पढ़ण जो मक़सदु तव्हांखे ॿुधायां त उहे अदियूं, उहे भेणूं जेके असांखे हिन टाइम घरनि में वेही ॾिसनि पियूं, ऐं अक्सर सिंध जूं औरतूं जेके आहिनि उहे डिज़ाइनिंग जे हवाले सां ॾाढो ज़बरदस्त कमु कंदियूं आहिनि। उहे रलियूं सिबण हुजनि, उहे भर्त भरण हुजनि, उहा डिज़ाइनिंग हुजे, सिख्या हुजे न हुजे, पर उहो एक्सपेरिमेंट्स करे करे ख़बर न आहे छा छा करे वेंदियूं आहिनि। हिकिड़ो त क्राफ्ट वूमन असांजूं, ऐं मथां वरी उहे आर्टिस्ट हुजनि ऐं क्राफ्ट वूमन प्लस हुजनि, त पोइ उन्हनि जी डिज़ाइनिंग में अञा वधीक चार चंड लॻी वेंदा आहिनि, अञा वधीक ख़ूबसूरती अची वेंदी आहे। नाज़रीन, हिन टाइम जेके महिमान असां सां गॾु मौजूदु आहिनि, त हिकिड़ी शख़्सियत तव्हांखे ॿुधायां त मुंहिंजी ॾाढी प्यारी दोस्त आहे, ॾाढी वेझी सहेली आहे, ऐं गॾु आर्टिस्ट बि आहियूं असां ॿई, त असां ॿई होस्ट बि आहियूं। त कहिड़ियूं शयूं आहिनि जेके असां छॾियूं आहिनि, पर हिननि त माशाल्लाह सां मूंखां वधीक कमु कयो आहे, ॾाढो ज़बरदस्त। मां तव्हांखे ॿुधायां त होस्टिंग कई आहे, डिज़ाइनिंग कई आहे, ऐं गॾु गॾु आर्टिस्ट बि आहिनि, पेंटिंग्स ॾाढियूं ज़बरदस्त ठाहींदियूं आहिनि, खोड़ हिननि जा एग्ज़िबिशन्स बि थिया आहिनि। पर रिसेंटली जेके डिज़ाइन्स हिननि ठाहिया आहिनि, हिन टाइम जेको मूंखे पहिरियल आहे डिज़ाइन, इहो बि तव्हांखे ॿुधायां त साज़ डिज़ाइन जेको आहे उहो ब्रांड आहे हिननि जो, हिननि डिज़ाइन कयो आहे। हीअ जेको ड्रेस मूंखे पातल आहे, ॾाढी रिस्पेक्टेबल, प्यारी, ख़ूबसूरत पर्सनैलिटी बाग़ पीरज़ादा असां सां गॾु आहिनि। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम सहर, महिरबानी। कीअं पियो लॻे एॾी इज़त पई ॾियां बाग़? हा बिल्कुलु, मूंखे लॻे पियो इनखे मोट में कुझु न कुझु वरी पोइ ॾियणो पवंदो, पर हाणे ॾिसूं था। महिरबानी, पंहिंजे शो में घुरायो ई ऐं इज़त ॾिनई। हमेशह घुराईंदी आहियां ऐं मां हमेशह दिलि सां ईंदी आहियां। मां दिलि सां घुराईंदी आहियां। ऑलवेज देयर फॉर यू एंड आई एम ग्लैड टू बी हियर। घर आहे मुंहिंजो बि पंहिंजो धरती टीवी, सो बसि पंहिंजे घर वांगुरु ईंदा आहियूं। अच्छा, अॼु स्पेशल रीज़न इहो मां तव्हांखे सभिनी खे इंट्रो में बि ॿुधायो त असांजा जेके होस्ट आहिनि उन्हनि खे होस्टिंग कंदे ॾिसंदा आहियूं, सवाल कंदे ॾिसंदा आहियूं, पर अॼु अंदरि जेको असां ओरींदासीं न बाग़ जो, उहो अॼु ओरींदासीं। असांखे अॼु मौक़ो मिलियो हिन सां कचहरी करण जो, प्रोफाइल, स्ट्रगल, हर शइ हिन खां कोशिशि कंदसि त पुछी सघां। ऐं ॿी शख़्सियत बि असां सां गॾु आहे नाज़रीन, ॾाढी प्यारी सिंगर आहे, ॾाढो प्यारो ख़ूबसूरत आवाज़ु आहे, जॾहिं पाण सुहिणी आहे, एॾो प्यारो आवाज़ु अथसि, ॾाढी प्यारी शख़्सियत है, इनके वेलकम चवंदासीं। आयत शेख बस असां गॾु है। अस्सलाम वालेकुम आयत। वालेकुम अस्सलाम। कैसी हैं आप? ठीक हैं? मैं बिल्कुल ठीक हूँ। बहुत प्यारी लग रही हैं। थैंक यू सो मच। यू डू सेम टू यू। थैंक यू सो मच कि आप दोनों खूबसूरत पर्सनालिटीज़ ने आज हमें ज्वाइन किया है। बातें खूबसूरत प्यारी प्यारी हम करेंगे, लेकिन सबसे पहले मैं बात करी थी दोस्ती के हवाले से। तो दोस्ती के हवाले से आप क्या कहेंगी? दोस्ती कैसा रिश्ता है? सबसे पहले आप इनसे स्टार्ट करें। हाँ, इनसे तो मैं करूंगी ना, फिर ये मुझे बात ही नहीं करने देंगे। नहीं, हमारा मसला ये, हम स्टार्ट होते हैं तो फिर खत्म होना मुश्किल हो जाता है। आप स्टार्ट करें। हाँ, बात तव्हां ॿुधायो। सहर, दोस्ती ज़िंदगी मां चाहियां थी अॼु ओनियर तारीफ़ करें थोड़ी। बिल्कुल, ज़बरदस्ती घुराए वियारे चइनि थी तारीफ़ कर। दोस्ती ज़िंदगी आहे वाकई में। दोस्ती आहे त ज़िंदगीअ में रौनकूं आहिनि, ख़ूबसूरती आहे ऐं रवानगी आहे, सभु कुझु आहे। ऐं तो जहिड़ा दोस्त मिलनि त बसि ॿियो छा खपे? सही। अब आप बताएं। I totally agree with her. I totally agree with her because friendship is the one and only relationship where you can express your emotions and all those kind of things to the one person you trust the most. True. So I think friendship is the most beautiful relationship between two persons.
पहला वो रिश्ता जो हम लोग धरती पे दुनिया में हम लोग पहला रिश्ता जो बनाते हैं वो दोस्ती का ही होता है, जो अपनी मर्जी से बनाते हैं। मैं इस पे हाँ ये ऐड करना चाहूँगी क्योंकि इंसान अपनी फैमिली चूज़ नहीं करता। सिंधी में ॻाल्हायां थी, छो त असां सिंधी आहियूं, सिंधी असांजा नाज़रीन आहिनि। फैमिली असां पंहिंजी मर्ज़ी सां चूज़ न आहियूं करे सघंदा, उहा असांखे अल्लाह जी तरफ़ां ॾिनल प्यारा हूंदा आहिनि, नो डाउट, पर दोस्ती अहिड़ो रिश्तो आहे जेको इंसान पंहिंजी मर्ज़ी सां चूज़ कंदो आहे दुनिया में अचण खां पोइ। त हिन माण्हू सां दोस्ती करणी आहे, हिन सां निभाइणी आहे, हिन सां केॾो वेझो रहणो आहे, हिन सां केॾो डिस्टेंस रखणो आहे, वाइब्स केतिरियूं मैच थियूं कनि तव्हांजे दोस्त सां तव्हांजो वाइब्स। तव्हांजो जेको बेस्ट फ्रेंड हूंदो आहे न तव्हांजो आईनो हूंदो आहे, इट्स अ सेकंड सेल्फ ऑफ योर सेल्फ। बिल्कुलु। सो बस इहो ई आहे त दोस्ती जेको आहे उहा लाइफ खे एक्चुअली लाइफ बणाइण वारी, ज़िंदगीअ खे ज़िंदगी बणाइण वारी दोस्ती आहे। हाँ बिल्कुलु। बाक़ी पुराणा दोस्त जेके स्कूल जा नंढपिण जा उहे अॼु गॾनि, मूंखां अलावा ॿिया गॾनि? बिल्कुलु आहिनि। तूं एग्री कंदी हिन ॻाल्हि खे त मुंहिंजा दोस्त वरी जेके हूंदा आहिनि आउं हुनखे छॾींदी न आहियां। पोइ बसि वरी अञा ताईं बि आहिनि ऐं अञा ताईं बि असां इन टच में आहियूं ऐं मिलंदा आहियूं ऐं मां ई फ़ोन करे संभालींदी आहियां त घणो वक़्तु थी वियो हाणे भला यको न मिलिया आहियूं, हाणे मिलो। सो मुंहिंजी लाइफ में घटि ॾाढो ॾुखी टाइम मतिलबु काफ़ी टाइम खां पोइ दोस्त ऐड थींदा आहिनि। अगरि मां कंहिं सां दोस्ती एॾी सवली कंदी न आहियां, पर अगरि कंहिं सां करे वरिती त पोइ वरी हुनखे मां छॾींदी न आहियां। पोइ जिन छॾे भूत छॾे वाक न छॾे, इहो मूंखे ख़बर आहे न। हा बिल्कुलु। पोइ बाबा सभु छॾे ॾींदा, वाक करे न छॾे, वाक न छॾींदी। अॼु मिलणो आहे त अॼु मिलणो आहे, अॼु शो करिणो आहे त अॼु शो करिणो आहे, है न? बिल्कुलु इहे शयूं असां हलंदियूं रहंदियूं आहिनि ऐं प्यारो रिश्तो आहे वाकई दोस्ती ॾाढो। मां पुछंदसि आयत खां बि, आयत एॾो प्यारो नालो तव्हांजो है, आपका नाम बहुत प्यारा है, किसने रखा? जी मेरा नाम एक्चुअली मेरा नाम एक इस्लामिक स्कॉलर ने रखा था। अच्छा। तालिब जौहरी साहब ने, उन्होंने मेरा नाम रखा था एंड दैट्स। आप क्या कर रही हैं आजकल, पढ़ती हैं? जी मैं स्टडी करती हूँ। क्या पढ़ रही हैं? मैं एक्चुअली आई एम इन कॉलेज, मैं कॉलेज स्टूडेंट और मैं अभी कंप्यूटर साइंस स्टडी कर रही हूँ। साथ साथ आप सिंगिंग भी करती रहती हैं? जी बिल्कुल। दैट्स अ टफ जॉब। उसमें क्या क्या चल रहा है, कोई प्रोजेक्ट्स चल रहे हैं? जी प्रोजेक्ट्स अल्हम्दुलिल्लाह चल रहे हैं, सब चीज़ें चल रही हैं। प्राइवेट चैनल्स के साथ भी आप काम कर रही हैं? जी बिल्कुल। बाक़ खां पुछंदसि, बाक़ आर्टिस्ट हुए हैं, सभिनी खे ख़बर आहे, मां एज़ एन आर्टिस्ट इंटरव्यू कयो फर्स्ट टाइम, पोइ उन खां पोइ होस्टिंग कई, हाणे डिज़ाइनर बि थी, का फील्ड छॾी आहे अॻिते ॿियो बि कुझु करण जो इरादो आहे? न काफ़ी अञा रहियल आहिनि न, काफ़ी फील्ड छॾियूं आहिनि, त उहे वरी हाणे भले तूं एक्सप्लोर कर, मां कुझु करे वरितो आहे, हाणे वरी कुझु तूं कर। मां इहो ई चवण वारी आहियां। बिल्कुलु। बोरिंग शयूं जेके आहिनि, शाइरी या अहिड़ियूं बोरिंग न आहिनि, असल में ॾुखिया कम आहिनि, ॾुखिया कम मां तुंहिंजे लाइ छॾिया आहिनि, सवला कम मां करे थी वरिता। डिज़ाइनिंग जो इहो आहे त छो त आर्टिस्ट माण्हू आहियूं, तव्हांखे ख़बर आहे, ऐं मां नंढे हूंदे खां वठी नंढपण खां वठी मूंखे ड्रेसिंग स्टाइलिंग जो काफ़ी शौक़ु रहियो। मतिलबु अनइंटेंशनली बि आउं काॾे वेंदी आहियां न त मूंखे बसि पाण ई इहो ज़हन में ईंदो आहे त मुंहिंजा कपिड़ा कहिड़ा आहिनि, उन ते मैचिंग ज्वेलरी हुजे, उन ते मैचिंग सैंडल्स हुजनि, त मतिलबु मुंहिंजो पंहिंजी जेका प्रेज़ेंटेशन आहे सॼी, त माण्हू हा त उहो कीअं आहे, मतिलबु उहो मुंहिंजे लाइ ॾाढो इम्पोर्टेंट हूंदो आहे। मां ईअं के बि कपिड़ा पाए काॾे बि ईअं न वञी सघंदी आहियां। हालांकि मीडिया जी त फील्ड ई अहिड़ी आहे, तोखे ख़बर आहे, पर मीडिया में अचण खां अॻु में खां वठी मुंहिंजी पर्सनैलिटी में इहा शामिलु आहे त ड्रेसिंग मुंहिंजे लाइ तमामु ज़रूरी आहे। सो हींअर वरी होस्टिंग वग़ैरह कई, काफ़ी कुझु सिखियमि। अच्छा, इहो मुंहिंजे लाइ ॾाढो ज़रूरी आहे। इहो पुछण वारी हुअसि, त धरती सां एक्सपीरियंस कीअं रहियो आहे? तमामु ओवरऑल प्रोग्राम बहितरीन ऐं तमामु लर्निंग मुंहिंजी तमामु घणी थी आहे। जेका इंटरव्यूज़ वठूं था असां, मुख़्तलिफ़ क़िस्म जी पर्सनैलिटीज़ सां मिलूं था, अलॻि अलॻि माण्हुनि सां मिलूं था, हूअं अगरि ही मौक़ो न हुजे या धरती जो प्लेटफॉर्म न हुजे हा त शायदि मां अहिड़नि माण्हुनि सां कॾहिं पर्सनली मिला ई न हा। पर मतिलबु आई एम ग्लैड त मूंखे मौक़ो मिले थो, पोइ इन बहाने सां ई सही। सो मिलूं था, उन्हनि सां ॻाल्हायूं था, उन्हनि माण्हुनि जी जेका सॼी जाखोड़ आहे, जेके सॼा एक्सपीरियंसिस आहिनि, उन्हनि मां एॾो कुझु सिखण खां मिले थो। त पोइ वरी इन खां गॾोगॾु वरी मुंहिंजो हिकिड़ो पंहिंजी डिज़ाइनिंग बि पई हलंदी आहे, त उन में हिकिड़ो मुंहिंजो बसि ख़्यालु आयो त भला पंहिंजी डिज़ाइनिंग पंहिंजो को ब्रांड लॉन्च कजे। सो रिसेंटली हिन महीने में ई मां हे ब्रांड साज़ फील द ग्रेस ब्रांड आहे, इहो मां लॉन्च कयो आहे। इन में फॉर्मल ऐं कैजुअल वेयर कुर्तीज़ वग़ैरह आहिनि ऐं घणा सेमी फॉर्मल्स कपिड़ा आहिनि जेके नॉर्मली रेडी टू वेयर आहिनि, स्टिच्ड आहिनि,
ऐं ईज़ी आहिनि, ईज़ी टू कैरी आहिनि, नॉर्मली ऑफिस गोइंग लेडीज़ आहिनि, यूनिवर्सिटी कॉलेज गोइंग छोकिरियूं आहिनि, उन्हनि जे लाइ इन क़िस्म जूं कुर्तियूं कपिड़ा अहिड़ा मां डिज़ाइन कया आहिनि जेके सिंपल हुजनि ऐं उन्हनि खे पाइण में काफ़ी ओवर बि फील न थिए, छो त शादी ब्याह जा जेके घणा फैंसी कपिड़ा हूंदा आहिनि न उहे माण्हू एॾो रोज़ डेली बेसिस ते नथो पाए सघे, ऐं जॾहिं बि पाईंदो आहे त बि पोइ बि सोचींदो आहे त मां घणो ओवर बि न फील थी वञे, त कॾहिं वञे त मूं सिंपल रखी आहे डिज़ाइनिंग, सिंपल कपिड़ो आहे, सिंपल डिज़ाइनिंग आहे, त जेको माण्हू पाए उनजी पर्सनैलिटी इनहांस थिए, उहो पाए पाण बि कंफर्टेबल हुजे ऐं ॾिसण वारे खे बि ख़ूबसूरत लॻे, उनखे ओवर न लॻे। हा, कंफर्ट ज़ोन जेको आहे न, कंफर्ट लेवल कपिड़ा पाइण वक़्तु ज़रूरी हूंदो आहे। बिल्कुलु, त बसि इन्हनि शयुनि खे माइंड में रखी करे ऐं मां ही ब्रांड लॉन्च कयो आहे। वेबसाइट आहे sazwear.com जे नाले सां, ऐं इंस्टाग्राम फेसबुक ते पेज आहे सॼो, सो नाज़रीन ॾिसी सघनि था, तव्हां ट्राई करे था सघो, ऑर्डर करे था सघो। सो फ़िलहालु कोशिशि आहे हिकिड़ी, उमेद आहे त बहितर थींदो। सुठी कोशिशि आहे, ऐं तव्हां वटि हिकिड़ा आर्टिस्टिक स्किल्स आहिनि त तव्हां उहे पंहिंजे लाइ ऐं पंहिंजे आसे पासे जे माण्हुनि जे लाइ, असां जहिड़े माण्हुनि लाइ अगरि तव्हां यूज़ कयो था, you look so beautiful in my brand, ऐं मां पाण बि साज़ ब्रांड जा कपिड़ा पाया आहियां, तव्हांखे बि ॾिसां थी त हिकिड़ी ख़ूबसूरत पर्सनैलिटीज़ जॾहिं तव्हां जहिड़ा कपिड़ा पाइनि थियूं त कपिड़नि खे पाण खे बि हिकिड़ी पहचान मिली थी वञे, छो त इंसान जो जेको कपिड़ो आहे, इंसान जी जेका सॼी प्रेज़ेंटेशन आहे न उनजी ड्रेस आहे, त तव्हां किथे बि वञो था, तव्हांजी ड्रेस सुठी आहे त तव्हां कॉन्फिडेंट आहियो, तव्हां कंफर्टेबल आहियो उन माहौल में, त उहो हिकिड़ो तमामु ज़रूरी आहे। अगरि तव्हां ॾिसंदा हूंदव अक्सर लेडीज़ हूंदियूं आहिनि, अगरि उन्हनि खे थोरो साइज़ इशूज़ थी वेंदा आहिनि ड्रेसिस पाइण में, आप भी एग्री करेंगी, आप लेडी हैं तो अगर कहीं भी कपड़ों का साइजेस इश्यूज होते हैं या कोई भी आपके कपड़ों में इस तरह का कोई एलिमेंट है, जब आप फील करते हैं कि वो आपको पसंद नहीं है, तो देखने वालों को इतना फील नहीं भी होता होगा ना, लेकिन आप कंफर्टेबल नहीं, बिल्कुल सही, तो आप वो पूरा इवेंट आपका बर्बाद जाता है। क्यों? क्योंकि आपकी ड्रेस के बारे में आपको कैरी करने में चला जाता है, आपको लगता है कि ये अच्छी नहीं लग रही। बिल्कुल। तो अच्छा, मैं एडी कॉन्शियस आहियां इस मामले पे, मैं खुद इतनी कॉन्शियस हूं, लड़कियां सारी होती हैं मेरे ख्याल से। बिल्कुल। हिकिड़ो तो असां आर्टिस्ट आहियूं, ॿियो वरी मां जे स्पेसिफिक प्लेस ते वञा, वो नंगर पार्कर हुजे या वेनस हुजे, तो मां पहिरीं उहो सर्च करे ॾिसंदी आहियां त उहो जगह कहिड़ी आहे, उनजा कलर्स कहिड़ा आहिनि, पोइ उन हिसाब सां मां ड्रेसिंग कंदी आहियां, ऐं उहो ड्रेस कोड हुजे मौसम जे हिसाब सां हुजे, उहो कलर मौसम जे हिसाब सां हुजे, डे आहे इवनिंग आहे या नाइट आहे उनजे हिसाब सां कलर हुजे, इहे सभु सोचे सम्झी पोइ ई ड्रेसिंग कंदी आहियां, ऐं कोशिशि कंदी आहियां सिंपल कयां, घणी हैवी ड्रेसिस न हुजनि। सिंपलिसिटी इज द बेस्ट थिंग। मां सम्झां थी त जॾहिं माण्हू सिंपल शयुनि खे रखे थो न, त उहो कनेक्ट करे थो माहौल खे। जॾहिं तव्हां पाण ई एॾा क्राउडेड हूंदव, एॾो कुझु हूंदो तव्हांखे, त तव्हां पोइ माहौल सां कनेक्ट न करे सघंदव। हा, बिल्कुलु बिल्कुलु, कंफर्टेबल जेतिरा तव्हां हुजो। आयत भी गद है, तो मैं आयत खां पूछना चाहींदसि, आयत सिंगिंग को कितना टाइम हुआ है, कितने टाइम से सीख रही हैं? मेरी सिंगिंग को अल्हम्दुलिल्लाह अभी 8 साल हो चुके हैं। अच्छा, 8 साल हो गए। बचपन से गा रही हैं? जी जी, मैं बचपन से गा रही हूँ। ज़बरदस्त। और अभी भी मेरा सफ़र जारी है, अभी भी मैं काफ़ी चीज़ें सीख रही हूँ, और ये ऐसा काम है कि जितना सीखें उतना कम लगता है। सो आई एम जस्ट इन माई बिगनिंग एंड आई एम जस्ट लर्निंग। क्या सुनाएंगे हमारे व्यूवर्स को सुबह सुबह? मैं आप लोगों को एक पंजाबी सॉन्ग सुनाती हूँ, मैडम नूरजहाँ का। होप यू गाइज लाइक इट। श्योर।
प्यारो माशाल्लाह से। हिकिड़ो तो ॾुखियो सॉन्ग है, पंजाबी ज़ुबान ॾाढी मिठी है। अभी मूवी भी आई है ना हमारी मौला जट, बहुत इंटरनेशनली उसको रिकॉग्नाइजेशन मिल रही है। बहुत प्यारा आपने गाया, हालांकि मुश्किल सॉन्ग है, इसकी पिचेस बहुत हाई हैं। जी जी। कहाँ से मैं पूछूंगी, उस्ताद कौन है आपके जिनसे सीखा? मेरे बहुत सारे उस्ताद हैं, मेरा एक उस्ताद नहीं है, मेरे बहुत सारे उस्ताद हैं। तो मेरे ख्याल में मैं नाम लूँगी तो कम है। अच्छा। एक तो वो लोग भी होते हैं जो, जैसे मैडम का आपने नाम लिया, जी जी, इससे बड़े बड़े जो नाम हैं हमारे, जिन्होंने मायानाज लोग हैं जिन्होंने हमें मुतारफ़ करवाया है सारी दुनिया में, हमारे सिंगर्स, उनसे तो बंदा वैसे ही सुन के ही सीख लेता है। बिल्कुल बिल्कुल। तो मैं यही कहना चाहूँगी, मेरे बहुत सारे उस्ताद हैं और इट्स जस्ट माई बिगनिंग, मैं अभी सीख ही रही हूँ। बहुत खूबसूरत, बहुत प्यारा सॉन्ग आयत। ऐं ॿियो तव्हांखे ॿुधायां नाज़रीन, त हाणे जेको टाइम आहे उहो थियो आहे असांजे रैपिड फायर राउंड जो, असांजो सेगमेंट आहे रैपिड फायर जो। त उन में मां तव्हां ॿिन्ही खां सवाल पुछंदुसि। सवाल न सिंपल लफ़्ज़ हूंदा, हिकिड़ो लफ़्ज़ जेको तव्हांजे माइंड में उनजे जवाब में अचे तव्हां रिप्लाई कंदो, ठीकु है? बाक़ त करे सघे थी। हाँ, हलो बाक़ का स्टार्ट कयूं था। दोस्ती, शहर, आर्ट, लाइफ, महबूब, हाय ज़िंदगी, हाय ज़िंदगी। ज़िंदगी, ज़िंदगी भी महबूब आहे भला, ॿियो छा? मेकअप, मेकअप, फैंटेसी, माधुरी, दीक्षित, वाओ। ट्रेंड, सेटर, मौसम, बहार, चर्या, दीवाना, हसीन, शहर, वाह वाह, घर, बाहर, बहरिया, बहरिया छा? बहरिया टाउन। सुबह जो छा पिया ॻाल्हायूं ना ना मेकअप में छा पिया ॻाल्हायूं असां? उहो बि यादि ॾियारियां, गाड़ी ख़राब जेका थी। साज़, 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 साज़ आवाज़, ज़िंदगी जो साज़। कार्टून, कार्टून, ॿार हो बि ॿार कार्टून हूंदा आहिनि? बाक़ ॿार कार्टून ॿारनि जे लाइ हूंदा आहिनि। इहा असांजे न्यूज़ पेपर में था हलायो, बाक़ पीरज़ादा जी स्टेटमेंट आहे त ॿार बि कार्टून हूंदा आहिनि। सही थी चईं, ईअं ई हूंदो आहे। चवां बाक़ पीरज़ादा मां थी चवां, सही थी चवां, ॿार बि कार्टून खां घटि कोन हूंदा अथई। उहो त असांखां पुछो जेका शादी थिए थी। बिल्कुलु। ज़बरदस्त बाक़। ऐं हाणे आयत खां असां कयूं था रैपिड फायर। आयत में एक लफ्ज़ बोलूंगी, आप उसके रिप्लाई में जो भी आपके माइंड में आ रहा है आप जवाब दोगे, ठीक है? लेकिन रिप्लाई 1 सेकंड के अंदर होगा, एक ही लफ्ज़ का होगा, ठीक अल्लाह है? खैर करे। चलें। सुर, आवाज़, दुनिया, खुशी, खुशी, जिंदगी, खुशी, जिंदगी, नेमत, अबू, अब मम्मी, बिल्कुल। म्यूजिक, पैशन, चाय, आदत, चांद, खूबसूरत, बारिश, खूबसूरत, कार्टून। चाइल्डिश थिंग। कौन सा फेवरेट कार्टून है वैसे? मेरा हुआ करता था डोरेमोन। डोरेमोन। ही डोरेमोन जे दौर जा थी बाक़। हाँ, असां टॉम एंड जेरी, असां टॉम एंड जेरी, अलादीन जे दौर जा। हाँ, अलादीन, टॉम एंड जेरी 90s वारा असां। हाँ, इहो वॾो चइजे वरी लाजो भाई वरी म्यूजिक ॿुधाए ॾेखार थो। लाजो भाई पंहिंजे दौर जा कार्टून न ॿुधाए। लाजो भाई पिंक पैंथर वारो। मुंहिंजी धीउ आहे संभारा, उनखे पिंक पैंथर काफ़ी वणंदो आहे। मुंहिंजी धीउ जो फेवरेट कार्टून आहे पिंक पैंथर। हाँ लाजो भाई, म्यूजिक असांखे ॿुधायो पिंक पैंथर वारो। टणन टणन, वो कौन है? मुंहिंजी धीउ आहे संभारा, उनजो ॾाढो फेवरेट कार्टून आहे, उहो ॾिसंदी आहे। हुनखे अहिड़ा टॉयज़ बि मिलंदा आहिनि जॾहिं टेडीज़ अहिड़ा पिंक पैंथर जा ठहियल, त उहा बि चवंदी आहे त ही वठां। कल्ह मुंहिंजो बाप वठी आयो भाणेजी जे लाइ। हाँ हाँ, एॾा वॾा वॾा टॉयज़, मां हैरान हूंदी आहियां इनखे ॾिसी। ख़ूबसूरती आहे हिकिड़ी इन सां बि। industry हाँ, आहे toys जी। इन सां बि हिकिड़ो रौनक आहे हिकिड़ी, इहा बि। नंढे हूंदे खेॾियो आहे बाक़ टॉयज़ सां, गुॾियुनि सां? तमामु घणो, तमामु घणो। मां ॾाढी स्पोर्ट वांगिया रही हुयसि। ऐं टॉम्बॉय टाइप मुंहिंजो जेके रांदियूं न, मुंहिंजूं छोकिरियुनि वारियूं रांदियूं न हूंदियूं, त इहे गुॾे खेॾंदियूं, ऐं जेके न घर घर खेॾंदियूं छोकिरियुनि वारियूं गर्ल्स गेम्स, उहे आउं कॾहिं बि न खेॾंदी हुयसि। मां मैच खेॾंदी हुयसि, मां रनिंग में रेस में हिसो वठंदी हुयसि। ॿाहिरि आउटडोर मुंहिंजूं गेम्स हूंदियूं हुयूं।
ऐं वण चढ़ी वञणु ऐं मुंहिंजा अक्सर फ्रेंड्स जेके हूंदा मुंहिंजा कज़न बि सभु छोकिरा ऐं पंहिंजी उमिरि खां बि वॾा घणो करे इवन बेस्ट फ्रेंड्स बि छोकिरियूं बि पंहिंजी उमिरि खां वॾियूं मुंहिंजी जेका दोस्ती हूंदी आहे न पंहिंजी उमिरि जे वॾनि माण्हुनि सां वधीक हूंदी आहे शायदि माइंड सेट आहे जेको उन्हनि सां वधीक सेट थो थिए त पोइ उन्हनि जूं ओड़ियूं गेम्स ख़तरनाक पोइ धक बि लॻंदा पोइ घर खां ॿाहिरि हूंदी हुअसि त मां नंढे हूंदे खां काफ़ी ज़िदी ऐं वाइल्ड चाइल्ड रही आहियां ऐं अञा ताईं आहियां अञा ताईं मैं थोड़ी अञा ताईं मैं थोरो बचपन असांजे अंदरि हुजणु खपे ज़रूरी आहे ॿारनि सां खेॾंदी आहीं करे ॿार थी बिल्कुलु ऐं मां ई खेॾंदी आहियां मां मतिलबु तमामु घणो हालांकि असां में मुंहिंजे मां ई मुंहिंजे हस्बैंड खां वधीक मुंहिंजे ॿारनि सां मां वधीक क्लोज़ आहियां छो त ही गेम्स खेॾणु इवन जेके अॼुकल्ह नवां गैजेट्स आया आहिनि मोबाइल एप्स आयूं आहिनि त उन्हनि जी बि मूंखे छो त मूंसां गॾु घणो अटैच हूंदा आहिनि त ॿुधाईंदा आहिनि त मम्मा ही गेम आई आहे वरी पोइ मां खेॾंदी आहियां अक्सर त पियानो टाइल्स वग़ैरह या स्नेक गेम जेका हूंदी आहे मोबाइल में त उन में त मुक़ाबिलो हूंदो आहे मुंहिंजो ऐं मुंहिंजे धीउ जो सो बिल्कुलु ॾाढो असां खेॾंदा आहियूं मूंखे पाण खे इहे शयूं ॾाढो मज़ो ॾींदियूं आहिनि मां इंजॉय कंदी आहियां हर चवंदा आहिनि न घड़ी खनि ॿार थी वञे दुखनि खां धार बिल्कुलु बिल्कुलु ईअं ई आहे सो ॿार असां सभिनी में आहे किथे न किथे असां सभिनी में हिकिड़ो ॿार लिकियलु हूंदो आहे जेको माण्हू पब्लिकली ज़ाहिर न कंदो आहे काफ़ी माण्हू हूंदा आहिनि उन्हनि खे लिकाए सप्रेस करे वेठा हूंदा आहिनि पंहिंजे अंदरि जे ॿार खे ओॾो ॿाहिरि निकिरणु न ॾींदा आहिनि पर असां आर्टिस्ट तोखे ख़बर आहे असां फ्री स्पेस ॾिनो आहे असांजे अंदरि जे ॿार खे बि त इहो मतिलबु मैदान आहे तुंहिंजो जेको वणे उहो कर मदर ऐं चाइल्ड जो हूं बि अहिड़ो रिश्तो हुजणु खपे जंहिंमें चाइल्ड फ्री हुजे माउ सां पंहिंजा ॾुख ख़ुशी हर शइ शेयर करे सघे बिल्कुलु हर एहसास जेको शेयर बिल्कुलु ऐं इहो अॼुकल्ह त तमामु घणो थी वियो आहे जेका जनरेशन गैप अची वई आहे पेरेंट्स ऐं ॿारनि जे विच में ऐं इन जा नुक़सान एॾा आहिनि जेके रोज़ वाक़िया बि थियनि था उन हवाले सां बि ॿार फ्रेंकली पंहिंजे पेरेंट्स खे ॿुधाए न सघंदा आहिनि त उन्हनि सां छा थी रहियो आहे स्कूल्स में फैमिली में रिलेटिव्स में पर जॾहिं उहा बॉन्डिंग सुठी हूंदी त फ़ौरन ॿारु शिकायत कंदो मम्मा खे ॿुधाए वेंदो पंहिंजे वालिद खे पंहिंजी मदर खे उहो एड्रेस कंदो त मां हिते वियसि त मूंखे मतिलबु हीअं फील थियो या हिन मूंखे हीअं चयो त उतां खां ई असांजी जेका आहे कनेक्टिविटी ॾाढी अहमियत रखे थी इन शइ जो अहसासु अचे थो त जॾहिं तव्हां पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे कॉन्फिडेंस में वठी था वञो त पोइ उहो किथे किथे तव्हांखे पाण जा राज़ ॿुधाए थो पंहिंजूं फीलिंग्स शेयर करे थो ज़बरदस्त ऐं हिकिड़ो ॿियो बि सेगमेंट असांजो असां हाणे उहो कंदासीं सेगमेंट आहे चैलेंज सेगमेंट ऐं असां हिन में छा कंदा आहियूं यूजुअल असां वटि जेके गेस्ट ईंदा आहिनि उन्हनि खे असां ॾींदा आहियूं पर्चियूं तावीज़ ॾींदा आहियूं नंढड़ा सही आहे ऐं तव्हांखे हाणे आयत आपको बाग के लिए पढ़ने हैं नाम और आप जिस सिंगर का आप नाम पढ़ेंगी बाग को उसकी 2 लाइन्स गुनगुनानी होंगी हाणे हेॾी सुरीली जे अॻियां तव्हां मूंखे था चओ त मां ॻायां बेफ़िरो कॾहिं विड़े ई न दोस्तनि सां पर नाज़रीन ते मूंखे वीचारनि खां अफ़सोस थो थिए सो मां अॻुवाटि माज़रत कंदसि अॼु मूंसां गॾु नाज़रीन खे बर्दाश्त करणो पवंदो बिल्कुलु बिल्कुलु हिकु थोरो बेसरो बर्दाश्त करे वठिजो न छा आहे गुनगुनाइण में छा आहे चवंदा आहिनि रोना और गाना सबको आता है बिल्कुल बिल्कुल ऐं तव्हां पढ़ना आयत जे लाइ आयत आपके सिंगर्स के नाम ये पढ़ेंगी आप एक 2 लाइन गुनगुनाएंगी और इनके सिंगर्स के नाम आप पढ़ेंगी कहाँ से स्टार्ट करें आप बताएं मैं निकाल देती हूँ एक आयत के लिए क्योंकि वो सुरीली हैं तो सुरीला बंदा पहले गाए तो ज्यादा अच्छा रहता है। देखते हैं कि पुराने सिंगर्स के सॉन्ग्स इनको याद है या नहीं है। राहत फतेह अली खान साहब। ओरे पिया ओरे पिया ओरे पिया ओरे पिया। बहुत जबरदस्त, वाह वाह। ओके अब मेरी टर्न है जी, अल्लाह खैर करे। सनम मारवी साहिबा। सनम मारवी साहिबा। सनम मारवी जो ॾुखिया सिंगर आहिनि। सनम मारवी क्लासिकल सिंगर मुंहिंजी पसंदीदा रही आहे। सुठो गाईंदी आहे गानो। हाँ बिल्कुलु। एतबार करी तो बिन तसरे न थी, एतबार करी तो बिन तसरे न थी, ये दिल तसवा तुझे, ये दिल तसवा तुझे, बेख याद करे न थी है।
नज़र ई नथी। वाह वाह, हरूभरू चई पई ॻाइण ई न ईंदो आहे। न ईंदो आहे, बिल्कुलु न ईंदो आहे वैसे इहो ॾाढो हाँ मुश्किल आहे वाकई। हाणे आयत जे लाइ तव्हां पर्ची कढो। बिल्कुल आयत के थे अचे मैडम नूर जहां। वाह लेजेंडरी सब। मैडम नूर जहाँ का तो अभी मैंने सुनाया था। एक और अभी दूसरा 2 लाइंस बस गुनगुना दे। सानू नैर वाले पुल ते बुला के, सानू नैर वाले पुल ते बुला के, ते होरे माही किथे रह गया, साडी अखां विचों निंदड़ा उड़ा के, साडी अखां विचों निंदड़ा उड़ा के, ते होरे माही किथे रह गया, सानू नैर वाले पुल ते बुला के। वाह हाणे टर्न आयत जी। ओके हे चङो तूं असांखे फासाए वरितो आहे। रजब फ़कीर। कॾहिं कॾहिं ट्राई रजब फ़कीर जी, रजब फ़कीर आयो आहे। अच्छा म्यूज़िक न खपे छो त मां ईअं बेसुरी अॻे ई आहियां, इन म्यूज़िक में अञा घणो कंफ्यूज़ थी थियां पई। हू मुंहिंजे गोॾे निंड सुती, हू मुंहिंजे गोॾे निंड सुती, हू मुंहिंजे गोॾे निंड सुती, मूं वार संवारिया प्यारीअ जा, वार संवारिया प्यारीअ जा, ॼण तारा ख़्वाब कुंवारीअ जा, ॼण तारा ख़्वाब कुंवारीअ जा। ॾाढो प्यारो गानो आहे। केतिरो बाक़ी ॿुधो आहे असां। ॾाढो ज़बरदस्त ज़बरदस्त। मुंहिंजा फेवरेट सिंगर सां निकिरनि खां इन करे अंदर खां थी ॻाए थी निकिरे। मां बि अॼु सुरीली थी वई आहियां थोरी घणी। आयत जो आयत जो टर्न है, बाक़ी तव्हां पर्ची कढो। अच्छा मुंहिंजो टर्न। ओके आसिम अज़हर। आसिम अज़हर। तेरा वो प्यार, तेरा वो प्यार याद आएगा, भूलेगा ना। इतना मुझे उनका इतना ही याद है। लेकिन बड़ी बात है ना, 2 डिफरेंट जनरेशंस है। मैडम नूरजहां तो बहुत एक पुराना टाइम है, हमसे भी पहले का टाइम है ये। बिल्कुल बिल्कुल। और आसिम अज़हर अभी हमारी जनरेशन का टाइम है। नई जनरेशन के सिंगर। चलें आयत, अब आप निकालेंगी पर्ची है बाग के लिए। ओके रेबा सहर, दीबा सहर जी। ओके सब मुंहिंजा सुरीली सुरीली सिंगर है जे बारे में। माजरत दीबा, माजरत, सॉरी दीबा। आई एम सॉरी वंस इन एडवांस। सांवरा तूं घड़ीअ खंसड़ीअ दिल मथा, छांवरो थी रही हाँ त छा थे थिए, दिल जे वीरान रण ते ककर बावरा, थोरड़ो ई वसी हाँ त छा थे थिए। खूबसूरत। बाक वॾी ॻाल्हि आहे न, प्यार में माना मुंहिंजे प्यार में तो गानो ॻाए सघी। अॼु सुर बि निकिरे थो ॾाढो। अॼु त अॼु त माना सुर पिया निकिरनि। हाँ अॼु सुर बि निकिरनि था। आख़िरी शइ हुई जेका बाक छॾी हुई आहे, अॼु मां उहा बि कराई आहे। हल त फरीदा खानम। फरीदा खानम। ओके वाह ज़बरदस्त। मुंहिंजे ई ज़हन में अहिड़ा त गाना अचनि। वो इश्क जो हमसे रूठ गया, अब उसका हाल बताएं क्या, वो इश्क जो हमसे रूठ गया, अब उसका हाल बताएं क्या, कोई मेहर नहीं, कोई कहर नहीं, कोई मेहर नहीं, कोई कहर नहीं, फिर सच्चा शेर सुनाए क्या, वो इश्क जो हमसे रूठ गया। वाह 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 जबरदस्त। अच्छा जी मेरे पास स्टेज खत्म हो चुकी है। खत्म हो गई है और बाकी एंड हो चुकी हैं। खत्म हो चुकी है। ज़बरदस्त। ॿिन्ही जे लाइ ताड़ियूं। ऐं माशाल्लाह सां
तव्हां त आयत सिंगर आहियो, बाख ना आहे पोइ बि गुनगुनाई ऐं सुर बि ॿुधी रहिया आहियूं। एॾा मां त चवंदसि त सभ खां अॻु में जेके न्याणियूं असांजी सिंध जूं स्पेशली डिफरेंट फील्ड्स में कमु कनि पियूं, ॿाहिरि निकिरनि थियूं ऐं पंहिंजी धरती जो नालो रोशन कनि थियूं, मुंहिंजो सभ खां अॻु में उन्हनि खां न्याणियुनि खां अॻु में उन्हनि जे पेरेंट्स खे सल्यूट आहे। छो त पेरेंट्स उहे आहिनि, वालदेन उहे आहिनि जेके इहा सिख्या बि ॾियनि था, जेके इहो कॉन्फिडेंस बि ॾियनि था त अॼु न्याणियूं जेके आहिनि उहे हर जॻह ते तव्हांखे हर मुख़्तलिफ़ फील्ड्स में तव्हांखे नज़र ईंदियूं ऐं सुठो ऐं बहितरीनु कमु कंदे तव्हांखे नज़र ईंदियूं। त मां ॾाढी प्राउड हूंदी आहियां जॾहिं बि इंस्पिरेशन हूंदियूं आहिनि मुंहिंजे लाइ न्याणियूं जेके सुठो सुठो कमु करे रहियूं आहिनि। आयत बस सां गॾु मौजूदु है। आयत, अब हम कोई सॉन्ग सुन ले, छा ख़्याल है बाक? बिल्कुलु बिल्कुलु, आयत जे सिंगिंग खे मां पाण मिस पे कया ऐं थी वञे बिल्कुलु। जॾहिं अहिड़ा सुरीला माण्हू हूंदा आहिनि न ज़ाहिर त मां पाण ॾाढी म्यूज़िक लवर रही आहियां शुरू खां वठी, त बसि मां चवंदी आहियां को सुरीलो पियो ॻाए ऐं मां पई हुनखे ॿुधां। मां मूंखे चवे हिन खां अॻु में मां आयत खे चई छॾियां बि चवंदसि तव्हांखे बि चवंदसि। आयत क्या सुनाएंगी? मैं कहाँ हूँ तुम चले आओ। वाह वाह वाह। कहाँ हो तुम चले आओ, तुम्हें दिल ने पुकारा है, गमे दुनिया से घबरा कर, तुम्हें दिल ने पुकारा है, कहाँ
ख़ूबसूरत जेडी माना ही पाण नंढड़ी छोटा पैकेट में बड़ा धमाका बिल्कुल ईअं ई आहे ॾाढो ज़बरदस्त ऐं ॾुखियो गानो आहे नैयर नूर ॾाढा ॾुखिया सॉन्ग्स ॻाया आहिनि उन टाइम में त वन ट्रैक में ॻाईंदा हुआ बिल्कुलु एतिरा दफ़ा प्रैक्टिस कंदा हुआ हा बिल्कुलु लेजेंडरी हिकिड़ी असांजी सिंगर आहे रिसेंटली डेथ थी वई आहे उन्हनि जी ऐं ॾाढा हिकिड़ा ख़ूबसूरत ऐं मेलोडियस गाना जेके असांखे पाकिस्तान जी हिस्ट्री में नैयर नूर ॾिना आहिनि ऐं मुंहिंजो तमामु फेवरेट मेरा फेवरेट गाना था ये मेरा भी फेवरेट सॉन्ग था बिल्कुल बिल्कुल जबरदस्त ऐं वाकई नैयर नूर पाकिस्तान जी उहा सिंगर जंहिं असांखे हर जॻह ते मां चवंदसि असांजो तारुफ़ करायो एॾो ख़ूबसूरत उनजो मेलोडियस आवाज़ एॾो प्यारो उन्हनि जो अंदाज़ हूंदो हो हमेशह ऐं उन्हनि खे असां इहो ट्रिब्यूट ॾिनोसीं ॾाढो ख़ूबसूरत ट्रिब्यूट ॾिनोसीं बाक खां पुछंदसि बाक मौसीक़ी सां केतिरो लॻाव आहे पेंटिंग कंदे डिज़ाइन कंदे छा कंदे तमामु ड्राइव कंदे तमामु किथे म्यूज़िक ॿुधंदा आहियो हर जाइ ते ऐं कहिड़ो म्यूज़िक लिटरली हर जाइ ते मां ड्राइव कयां त म्यूज़िक खां सवाइ मज़ो न ईंदो आहे मां पेंट कयां त म्यूज़िक खां सवाइ मज़ो न ईंदो आहे म्यूज़िक तमामु घणो मां ॿुधंदी आहियां मुंहिंजे लाइ मतिलबु हिकिड़ी ज़रूरी शइ हूंदी आहे इवन घर में बि जॾहिं घर जा कमकार हूंदा आहिनि काफ़ी त म्यूज़िक हलाए छॾींदी आहियां त उहो गाना पंहिंजी म्यूज़िक पई हले ऐं मूंखे सॉफ्ट म्यूज़िक वधीक पसंदि आहे जीअं कॉन्सर्ट्स में रॉक गाना हूंदा आहिनि रॉक म्यूज़िक आहे या कुझु त मूंखे शोर शराबे वारी न मूंखे मेलोडी हुजे ख़ूबसूरत हुजे शाइरी लिरिक्स उहे मुंहिंजे लाइ तमामु ज़रूरी आहिनि त जे कंहिं बि गाने में का गज़ल हुजे या को बि गानो बेशक अॼुकल्ह जो मॉडर्न ई छो न हुजे पर उनजी शाइरी उनजी मेलोडी उनजी धुन उहा बसि अपीलिंग हुजे मतिलबु जॾहिं माण्हू ॿुधे त सुकून मिले उहो रहंदो उनखे कननि खे शोर फील न थिए डिस्टर्ब माण्हू रहंदो न थी वञे न त अहिड़ी म्यूज़िक हूंदी आहे त बसि पोइ मुंहिंजे लाइ बहितरीनु हूंदी आहे ऐं पुराणा क्लासिकल गाना त तमामु बहितरीनु अमर ज़बरदस्त हा बिल्कुलु सो बसि शाइरी हुजे शाइरी सुठी हूंदी आहे त दिलि सां लॻंदी आहे पोइ म्यूज़िक बि वणी वेंदी आहे अच्छा घर में बाग तव्हांजे अदबी माहौल आहिनि बिल्कुलु मुकमल तौर ते बाबा सोरो हस्बैंड सभु जेके आहिनि उन्हनि जो अदब सां वास्तो आहे बिल्कुलु तव्हां कॾहिं सोचो कोन त मां बि शाइरी लिखां असल में हा बिल्कुलु शुरूआति में ईअं हुयो त जॾहिं मां कॉलेज में पुगसि त मूंखे बि ॾाढो शौक़ु आहे सभु लिखनि था यार नज़मूं शाइरी हर कंहिंखे अचे पई इवन मुंहिंजा भेण भाउ जेके मूंखां नंढा उन्हनि बि लिखी वरितो त पोइ मूं ॾाढी कोशिशि कई शुरू में त हिकु ॿ शेर या गज़ल लिखां या कुझु लिखां पर उन मां लिखियो बि पर फील थिए पियो त जीअं न का शइ फोर्सफुली कई वई आहे उन में उहा फील न पई अचे जॾहिं थोरो टाइम गुज़रियो मां पंहिंजे वालदेन सां वॾनि सां शेयर त कंदी हुयसि ज़ाहिर हुयसि सराहींदा हुया त उन एज जे हिसाब सां ओतिरो लिखण बि बहितर हुयो पर पोइ मूंखे फील थियो त न हे मतिलबु मां ॼाणे वाणे थी कयां या इहो सोचे थी कयां त छो त सभु कनि था त भला मां बि कयां इहो को कॉम्पिटिशन न आहे आर्ट तव्हांजे अंदरि में हूंदो आहे पोइ कंहिं बि फील्ड सां लाॻापियल हुजे उहो जेसि ताईं ओरिजिनल न हूंदो तेसि ताईं ॾिसण वारनि खे ॿुधण वारनि खे क्लिक न कंदो हाणे मूंखे शौक़ु आहे छो त आयत सुरीलो ॻाए थी त मां बि ॻाइणु शुरू करे वठां त मुंहिंजे ॻाइण जी आयत ॻाइण में त ज़मीन आसमान जो फ़र्क़ु हूंदो न हा बिल्कुलु तव्हां कंहिंजे कंहिंमां इंस्पायर थी सघो था पर उन शइ खे कॉपी करण जे चकर में अगरि तव्हां का शइ कंदव त उहा शइ उहा ओॾी ओरिजिनलिटी हुन में ख़तमु थी वेंदी त पोइ मां इहो पोइ अॻिते हली मूंखे ख़बर पई त मतिलबु आर्ट सां त दिलचस्पी आहे पर उहो आर्ट शाइरी न आहे उहो पेंटिंग आहे उहो स्कल्पचर आहे उहो नेचर आहे पोइ इन हवाले सां पोइ अॻिते हली मूं यूनिवर्सिटी में वियसि आर्ट यूनिवर्सिटी में फाइन आर्ट्स में ग्रेजुएट कई ऐं पोइ अॼु ॾींहं ताईं एज़ एन आर्टिस्ट हाणे इंटीरियर डिज़ाइनिंग वारी बि अंदरि कीड़ो आहे कीड़ो चवंदसि छो त ही आर्टिस्ट वारा जेके कीड़ा आहिनि इहे तमामु घणा आहिनि त ड्रेस डिज़ाइनिंग वारो बि आहे हा त मेकअप आर्टिस्ट एज़ अ मेकअप आर्टिस्ट वारो कमु बि कयां पई ऐं पेंटिंग आर्टिस्ट उहो वारो बि कमु हले थो पियो सो बसि आर्ट सां रिलेटेड जेके बि कम दिलि सां कंदी आहियां न मां कंदी आहियां दिलि सां कयां इवन ही जेका होस्टिंग थिए पई त उन में बि तव्हां ॾिठो हूंदो मूंखे 1 साल थी वियो आहे त मां मीडिया में आहियां ऐं मां हिकिड़ो ई शो कयो एट अ टाइम 3-4 शोज़ कयां पर दिलि सां न कयां उन्हनि खे ओतिरो 100% न ॾेई सघां त मूं फोकस कयो मां हिकिड़ो शो कयां पर मां पूरे दिलि सां कयां त उन में जेके बि इंटरव्यूज़ हूंदा आहिनि जंहिं पर्सनैलिटीज़ जा हूंदा आहिनि उन्हनि में पोइ जेके सुवाल जंहिं क़िस्म जी कचहरी हूंदी आहे उहा सॼी मां पाण कंदी आहियां मुंहिंजो पंहिंजो होमवर्क हूंदो आहे ऐं उहो दिलि सां हूंदो आहे त इन करे शायदि मोट में बि मूंखे एॾो प्यारु मिलियो आहे सभ खां वधीक कंहिंजो इंटरव्यू करणु सभ खां सुठो लॻो ऑनर फील थियो मैडम सुल्ताना सिद्दीकी ऐं मैडम मेहताब अकबर आश्ती इहे 2 अहिड़ियूं लेडीज़ आहिनि जिन खे मां पर्सनली ॾाढो इंस्पायर आहियां जिन मां
उन्हनि खे मां एडमायर कंदी आहियां। उन खां अलावा फ़हमीदा मेमन साहिबा, उन्हनि जे इंटरव्यू में मूंखे सिखण खां काफ़ी कुझु मिलियो। उन्हनि जी लाइफ, उन्हनि जो छो त भिटाईअ जो हवाले सां PhD कयल आहिनि, त उन्हनि जो जेको सॼो हिकिड़ो कॉन्सेप्ट आहे ज़िंदगी जो, उहो तमामु हिकिड़ो इंट्रस्टिंग आहे। त मूंखे त काफ़ी माण्हुनि सां मां मिली आहियां ऐं मां काफ़ी कुझु सिखियो आहे। मां ईअं न चवंदसि को अहिड़ो इंटरव्यू न आहे, शहर को अहिड़ो माण्हू न आहे जंहिं मां तव्हां कुझु सिखी नथा सघो। हा बिल्कुलु। त असांजी जेका फील्ड आहे उन में त एॾी लर्निंग आहे जो बेतहाशा लर्निंग आहे। ऐं मां इहा कन्वे कंदसि हिन तुंहिंजे प्लेटफॉर्म तां, जेके बि मूंखे ॾिसनि थियूं नियाणियूं आहिनि, उन्हनि जे घर भाती, उन्हनि जा जेके भाइर आहिनि या हस्बैंड्स आहिनि, त माहौल जिते किथे ख़राबु आहे। इवन तव्हां का टीचर स्कूल में टीचिंग थी करे न, त उनजी गिटी में बि घर मां निकिरी जॾहिं गिटीअ जे स्कूल में वञे थी गली जे, त उते बि त माहौल ख़राबु थी थो सघे। ईअं न आहे त मीडिया आहे त ख़राबु आहे, असां हिते बि काफ़ी कुझु सिखूं था ऐं सुठा माण्हू हर जाइ ते आहिनि ऐं किना माण्हू बि हर जाइ ते आहिनि, ख़राबु माहौल बि हर जाइ ते आहे। ईअं न आहे त मतिलबु ॾाढो इंफॉर्मेटिव आहे। हिकिड़ो दफ़ो जॾहिं औरत घर मां निकिरे थी न, उहा वर्किंग वुमेन थी वञे, त उन में हिकिड़ो कॉन्फिडेंस अची थो वञे। ऐं यकीन पुछो, हिकिड़ी कॉन्फिडेंस औरत जा जेके ॿार आहिनि उन्हनि में पोइ उहो कॉन्फिडेंस ट्रांसफर थिए थो। प्यारी शख्सियात पर्सनैलिटी असां सां गॾु मौजूदु आहिनि, असांजूं ॻाल्हियूं ॿोलियूं जेके आहिनि उहे हली रहियूं आहिनि। ऐं स्पेशली असां आर्ट ते, म्यूज़िक ते, डिज़ाइनिंग ते ऐं सुरनि साज़नि ते ॻाल्हायो आहे। ऐं एॾा ज़बरदस्त माशाल्लाह सां आयत असांखे सॉन्ग्स ॿुधाया आहिनि ऐं मां त हैरान आहियां, हेॾी नंढड़ी आहे पर एॾो सुठो हिन जो माशाल्लाह सां आवाज़ु आहे। ऐं बाख हिते छा ॻाल्हि कजे, मल्टी टैलेंटेड छोकिरी आहे। बाख पुछंदसि, इंस्पिरेशन केरु आहे लाइफ में? यार एज़ एन आर्टिस्ट अगरि मां ॾिसां न, त मुंहिंजी लाइफ में इंस्पिरेशन जेका आहे उहा नेचर आहे। जेको कुदरत आहे उन में तव्हां अगरि ॾिसो त कीअं हर क़िस्म जा रंग मौजूदु आहिनि, हर क़िस्म जो मौसम आहे। त मां सोचींदी आहियां त जंहिं बि ठाहिण वारे अलाह साईं जॾहिं दुनिया ठाही त केॾी मोहबत सां ठाही, उन कीअं हर रंग विधा ऐं हर पहलू ॾेखारियईं, ख़ुशियूं बि ॾेखारियईं, ग़म बि ॾेखारे थो, सब्र बि ॾेखारे थो, इम्तिहान बि वठे थो। त इहे सभु ॻाल्हियूं जेके आहिनि उहे पॉज़िटिविटीअ ॾे वठी थियूं हलनि असांखे। त मां ॾाढो पंहिंजे पाण खे एक्सप्लोर करण जी मूं में हूंदी आहे, या हिकिड़ी ख़्वाहिश हूंदी आहे, एबिलिटी, क्यूरियोसिटी हूंदी आहे, त मतिलबु हे कमु बि करे ॾिसां त कीअं थो थिए, या हे कीअं थींदो हूंदो, या जेके माण्हू बि इहो कमु कंदा हूंदा उहे कीअं कंदा हूंदा। पोइ मतिलबु उन में उन्हनि खे कहिड़े क़िस्म जूं जेको आहे सो एक्सपीरियंसिस थियनि था, छा सिखण खां मिले, छा सिखण लाइ मिले थो। त जॾहिं इहे ॻाल्हियूं मां ॾिसंदी आहियां त मुंहिंजे लाइ मां चवंदी आहियां त दुनिया हिकिड़ो फ्री ग्राउंड माण्हू महसूसु करे थो, त तव्हां किथे बि वञी कंहिं बि फील्ड में पंहिंजो पाण एक्सप्लोर करे सघो था। उन खां अलावा मुंहिंजी जेके वालिद साहिबु आहिनि, मुंहिंजो पीउ आहे, उहो मुंहिंजी इंस्पिरेशन आहे, मुंहिंजी बैकबोन आहे, मुंहिंजी सपोर्ट आहे। जेको चइजे त उहो सभु, छो त जीअं तूं अॻु में बि ज़िक्र कयो त हिकिड़ी औरत जे लाइ, हिकिड़ी नियाणीअ जे लाइ न, उनजी माउ सां त उनजी अटैचमेंट हूंदी आहे, पर जेका उनजे पीउ जी सपोर्ट उन ॾे हूंदी आहे उहा बेमिसाल हूंदी आहे, उन जेको उहा अनमोल हूंदी आहे। तव्हांखे लाइफ पार्टनर सुठो मिली थो वञे, उहो अंडरस्टैंडिंग आहे, अलाह जो शुक्र आहे। मूंखे जेको मुंहिंजे हस्बैंड जी तरफ़ां सपोर्ट आहे, मुंहिंजे इनलॉस जी तरफ़ां सपोर्ट आहे, उहा बि अगरि ॾिठो वञे त तमामु घणी आहे। पर जेको कॉन्फिडेंस मूं में आहे न, उहो मूं में शादी खां पोइ न आयो आहे, इहो मूं में नंढे हूंदे खां ई हुयो, नंढपिण खां ई हुयो। मुंहिंजी पर्सनैलिटी बाख खे जेको बाख बणाए थो, उहो त ज़ाहिर आहे शादी खां पोइ त न थियो आहे न, त अॻु में खां ई हूंदो। त ऐं उहो अॻु में खां उन में सभिनि मां वॾो हथु जेको आहे उहो मां सम्झां थी मुंहिंजे पीउ जो आहे। त जंहिं बि फील्ड में मां वई आहियां, मां कॉन्फिडेंटली इहो चई सघां मां हे करणु चाहियां थी। इहा ॾिठो वञे त केॾी सिंपल लफ़्ज़ आहे, सिंपल जुमिलो आहे, पर न चवंदियूं आहिनि। तव्हां पाण छा आहियो, बिल्कुलु तव्हांखे इहो ख़बर हुजणु ऐं इहो कॉन्फिडेंस त मां छा चाहियां थी, इहा वॾी ॻाल्हि आहे। इहो कॉन्फिडेंस वालिद ई ॾींदो आहे, वालिद। ऐं इहो ॿुधणु, एक्सेप्ट करणु त हिकिड़ी औरत तव्हांजे घर में का छोकिरी, का नियाणी चए त मां हे चाहियां थी, त
तो मतलब वो छा तव्हां बर्दाश्त करे सघो था ॿुधण उनजी इंडिविजुअलिटी खे इहो बिल्कुल आहे न उनखे उभारण आहे। मां बि इहो चवंदसि त असां टई हिते जेके छोकिरियूं वेठियूं हुयूं असां सभिनी जा वालिद जेके आहिनि उन्हनि जी सपोर्ट जे करे ई आहियूं, इन करे ई आहियूं। आयात जा बि वालिद गॾु आया आहिनि, एॾा सपोर्टिव आहिनि, उन्हनि खे ॾिसी मां चवां पई मुंहिंजा बाबा बि एॾा सपोर्टिव आहिनि। अॼु मां हिते आहियां, हेॾो कॉन्फिडेंस आहे या जेका बि शइ आहे अॼु ताईं मां कई आहे, उहो आर्ट हुजे, होस्टिंग हुजे, का बि शइ हुजे, उहे सभु शयूं जेके आहिनि उनमें मूंखे कॉन्फिडेंस ॾियण वारो या ही पर्सनैलिटी डेवलप जेका थी आहे उहा बाबा जे करे ई थी आहे, उन्हनि जी सपोर्ट जे करे ई थी आहे। आयत गॾु को सॉन्ग ॿुधी वठूं। बिल्कुलु बिल्कुलु ज़बरदस्त। बिना टाइम ज़ाया कए मां चाहींदसि त मैडम नूरजहान जो सॉन्ग असां ॿिन्ही जी फरमाइश जेका आहे उहा तव्हां ॿुधायो। बिल्कुलु बिल्कुलु। चला गया मुझे छोड़
ज़बरदस्त ज़बरदस्त ख़ूबसूरत। वाह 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 माशाल्लाह सां इहो मां हिकिड़ी हिनखे कॉम्प्लीमेंट इहो ॾियणु चाहींदसि। नाज़िया हसन के बाद बहुत बड़ा एक गैप है। जी जी। आज तक वो कोई भी फिल नहीं कर पाया, बट आई फील कि आप वो कर सकती हो। अरे थैंक यू सो मच, दैट्स अ बिग नाज़िया हसन जो है उसके जैसा कोई भी और सिंगर नहीं था। बिल्कुल बिल्कुल। माशाल्लाह से आप में इतना पोटेंशियल है, इतना अच्छा आप गाती हो। बहुत किस शुक्रिया। कौन से सिंगर्स हैं जिनको ज़्यादा सुनती हो? एक्चुअली सारे सिंगर्स बहुत अच्छे हैं, एक को इंस्पायर नहीं किया जा सकता, बहुत अच्छे अच्छे सिंगर्स हैं, लेकिन मैंने जिनसे सीखा है मैं उनसे इंस्पायर हूँ। एक्चुअली जिन टीचर से मैंने सीखा है मैं उन्हीं की वॉइस से इंस्पायर हूँ। अच्छा, कंटेम्प्रेरी इरा का म्यूजिक बिल्कुल डिफरेंट है जी, और जी। ये वाला जो आप अभी गा रही हैं ये तो हमारे दौर से भी पहले का है। ये बहुत मुश्किल नहीं होता डिफरेंट जेनर्स जो म्यूजिक के उनको गाना? डिफरेंट भी है और मज़े का भी है। तो एक्चुअली इसको गाने में मज़ा भी बहुत आता है और डिफरेंट भी है, सीखने को इन्हीं चीज़ों से मिलता है। चैलेंजिंग है ना। बिल्कुल बिल्कुल चैलेंज डिफरेंट आप जब एक्सपेरिमेंट्स करते हो तो सीख रहे होते हो। बिल्कुल, और इन्हीं चीज़ों से सीखने से आपको आगे की ग्रिप मिलती है। बिल्कुल सही बात है। बाक़ बस असां गॾु मौजूदु आहिनि। बाक़ पुछणु चाहींदसि त मूवीज़ ॾिसंदा आहियो शौक़ सां? तमामु घणियूं। ऋतिक रोशन जी मूवीज़ खां अलावा? हाँ, उन खां अलावा बि ॾिसंदी आहियां तमामु मूवीज़ ॾिसंदी आहियां। छो त इहे सभु बि मीडिया आर्ट सां रिलेटेड आहिनि। इहे बि डॉक्यूमेंट्रीज़, मूवीज़, ड्रामास। ऐं अॼुकल्ह मां घणो जेको कॉन्टेंट घणो करे थी ॾिसां उहो टर्किश सिनेमा जो आहे। अॼुकल्ह ट्रेंड बि हली रहियो आहे त तुर्की ड्रामा ॾाढा हली रहिया आहिनि, पाकिस्तान में डबिंग करे चैनल्स ते हलाइनि था पिया, पर मूं तुर्की ज़बान में ॾिसंदी आहियां। अच्छा, हाँ, एॾा ॾिठा आहिनि मूंखे तुर्की So do अची you वई आहे, understand the मूंखे language? ॿोली अची वई आहे। I even can speak in Turkish. Really? Yes. Do you? Yes. Evet. बिल्कुल, हाँ बिल्कुल। वो सिर्फ ॿुधी सिखी है? मां ड्रामा एॾा ॾिठा आहिनि, ॾिसी ॾिसी सब टाइटल सां अॻु में त ट्रांसलेशन सां ॾिसंदी हुयसि, पोइ जब ॾिठमि त मूंखे सम्झ में अचणु लॻी त अच्छा हीअं आहे। पोइ हाणे त सब टाइटल्स न बि हूंदा आहिनि त मां ओरिजिनली टर्किश लैंग्वेज में ॾिसंदी आहियां। ऐं उन्हनि जो कॉन्टेंट ॾाढो सुठो आहे। उहो असांजी जेके हितां जा पाकिस्तान जा जेके बि डायरेक्टर्स आहिनि, प्रोड्यूसर्स आहिनि, जेके ड्रामा मेकर्स या फिल्म मेकर्स आहिनि, उहे अगरि ॾिठो वञे न त काफ़ी कुझु सिखी सघनि था। उतां जो जेको कॉन्टेंट आहे, उतां जी एक्टिंग खां वठी उतां जी मीडिया जो जेको बि उते स्क्रीन प्ले आहे, उतां जी एडिटिंग आहे, इवन स्क्रिप्ट आहे, उतां जी कहाणी, एनिमेशंस आहिनि, तमामु बहितरीनु कमु आहे। ऐं सिनेमा में त तुर्किश सिनेमा टॉप ऑफ द वर्ल्ड आहे। सॼी दुनिया में उन्हनि जो कमु जेको आहे उहो मशहूरु आहे, ॾिठो वेंदो आहे। पर मां रिसेंटली हाणे पाकिस्तान जी मूवी ॾिठी मौला जट, जेका हीअं ट्रेंडिंग आहे। मां चवंदसि त अगरि सुठो कमु करणु चाहियो त तव्हां कंहिं बि महदूद वसाइल में तव्हां कंहिं बि कंट्री में करे सघो था। बट इहा ॻाल्हि बिल्कुलु बाक़ जी ठीकु आहे त हिकिड़ी सिनेमा ॾाढो सुठो कमु करे पई त हुनखे एप्रिशिएट करणु खपे। बट असांखे बि हिकिड़ो गैप आहे जंहिंखे फिल करे अहिड़ा ड्रामा पंहिंजे माण्हुनि जे लाइ ठाहिणु खपनि, बल्कि असांजे कल्चर जे हिसाब सां ठाहिणु खपनि, छो त असांजो कल्चर उतां खां बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहे। बाक़ी एंड में छा मैसेज ॾींदा? टाइम असां वटि सफ़ा थोरो बचियो आहे। बस एंड में जेके बि ॾिसंदड़ असांजे घर जूं न्याणियूं आहिनि, उन्हनि जे लाइ बि हिकिड़ो मैसेज आहे। ऐं उन्हनि न्याणियुनि जा जेके घर जा मर्द हज़रात आहिनि, उन्हनि जे लाइ बि मैसेज आहे त मौक़ो ॾियो, पंहिंजे पाण खे बि मौक़ो ॾियो ऐं पंहिंजे घर भातियुनि खे बि मौक़ो ॾियो। जॾहिं तव्हां मौक़ो ॾींदा हिक ॿिए खे एक्सप्रेस करण जो, कंहिं बि फील्ड में वञण जो, त पोइ दिलि सां कंदा ऐं उन ते राहूं खुली पवंदी। तव्हां ॾिसंदव त काफ़ी कुझु फील्ड्स आहिनि, काफ़ी कुझु रस्ता आहिनि जिते तव्हां हली था सघो ऐं पंहिंजी ज़िंदगी खे अॻिते वधाए था सघो सुठे नमूने। ज़बरदस्त, थैंक यू सो मच। बाक़ तव्हां अॼु असांखे टाइम ॾिनो, तव्हांजो पंहिंजो स्केड्यूल टफ हूंदो आहे, बिज़ी हूंदो आहे, पोइ तव्हां असां वटि कई आया। मां जॾहिं बि सरींदी आहियां तव्हां ईंदा आहियो। एनीथिंग फॉर यू। थैंक यू सो मच। थैंक यू। तव्हां बि असां वटि आया, कोई मैसेज देंगे आप आयत? मैं मैसेज असल में मैं धरती वालों को मैसेज दूंगी कि थैंक यू सो मच मुझे यहाँ इनवाइट करने के लिए, और बहुत अच्छा लगा मुझे, मैंने बहुत इन्जॉय किया और इंशाल्लाह मैं नेक्स्ट टाइम। आप जैसे सितारे ये डिज़र्व करते हैं कि हमारे जो व्यूवर्स हैं वो आपको देखें, आपको सुने, क्योंकि हमें भी दोनों को इतना अच्छा लग रहा था आपको सुन के, बहुत अच्छा लग रहा था। अभी भी हम सुनना चाहेंगे। एंड करेंगे आपके सॉन्ग पे ऐं नाज़रीन खां बि मोकिलायूं। इंशाल्लाह सुभाणे असांजी मुलाक़ात थींदी, नओं कॉन्टेंट हूंदो, नवां गेस्ट हूंदा, नयूं कचहरियूं हूंदियूं। पर हिते इन प्रोग्राम जो इख़्तिताम थियो आहे, त मूंखे मुंहिंजी सॼी सत खे, सॼी टीम खे इजाज़त ॾियो। साम्हूं अहमद बि वेही रहियो आहे कैमरा जे थकी पिया आहिनि सभई असांजा जेके असांजी टीम मेंबर्स आहिनि, ऐं हिते असांखे इजाज़त ॾियो नाज़रीन। इंशाल्लाह सुभाणे वरी मिलंदासीं, नयूं कचहरियूं, नयूं उम्मीदूं,
नयूं जेके असांजूं मां चवंदसि त जेके डिफरेंट शयूं आहिनि उहे डिफरेंट टॉपिक्स आहिनि उहे कोशिशि कंदासीं तव्हांजे साम्हूं खणी अचूं नवां गेस्ट हूंदा इंशाअल्लाह। हिते मूंखे मुंहिंजी सॼी सदके ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।